बहुत दिन गावल बजावल हो गइल बा। कोनो गलती टूटी हुई तो क्षमा करबे तो अपना घरे दुआरे बाई जा सबसे परिचित बानी जा हमनी के जे भी बा। अरे कुछ चोरा लिए झाली भूवत आकाश जमन पर्वत ऊंचास बाटे कोरे लूट ओही पे निवास आबिलास मोरी मैया कुसुम के सुबास बास गंध लेके चंदन के सेवा करे पवन तोहर दास बाटे मैया। रत्नाकर सुधाकर दिवाकर प्रभाकर के कोरेलू प्रकाश से प्रकाशित मोरी मैया कि शर्मा विशाल रोहस हरदम तोहरे पास भरी गए बालक में हुलास मोरी मैया। आए कोनो भी शुभ कार्य होला तो होला भारतीय संस्कृति में सबसे पहले गणेश जी के दोहरावल जाला बोलावल जाला। दूगो गाना के ऑफर आइल बाटे हमनी के सब करा के दूगो गाना में अपन सब दिखा लेबे के बा कि हम तो गौरी के तनी कुछ एनर्जी तनी अभी लिखे आ पावत कि हम तो गौरी के लाला नवा के बोलावो तानी अरे सुमिरन गावो भक्त कहता कि हम तो गौरी के लाला नवा के बोलावो तानी सुमिरन गावो हम तो गौरी गौरी के लाला नवा के बोलावो तानी सुमिरन गावो तानी भैया और कहे के बाद जोड़ी हथवा दुनो भक्ति टाइप शक्ति टाइप के हो गइल बाटे। दूगो गाना में तो तेरे कौनो कलाकार के अपन मूड मिजाज ना बनेला ऐसे कि कलाकारी भी खेरे खातिर धीरे धीरे जब एनर्जी गर्मी चढ़ेला तब जाके आवाजों में बॉल आवेला आ वही तरह डांस क के सब करा के बिखेरत रहे के बाद कि दोनों हथवा जोड़ी सिरावा नवावो तानी सुमिरन गावो तानी हरवा चढ़े नरियरवा जोरे जोरे और उनके हरवा चढ़े नरियरवा जोरे जोरे मांगे जाना जय हो बोले बोले ओ जाना होला मांगे बोले नरियरवा जोरे जोरे और उनके हरवा चढ़े नरियरवा जोरे जोरे शुरू में हमरो तने हाथ गोड़ कापे लागल हते सही कही त हमनी के देखी परम आदरणीय राजू जी राजू ठाकुर जी यहाँ के बहुत सारा गाना गीत हमनी के गौले भेजले बानी जा आ लक्ष्मण शर्मा जी के तरफ से बहुत बहुत रुपए पुरस्कार आशीर्वाद आई
आशीर्वाद के कामना रही यही तरह आ केहू के नाम बोलवावे के होई तो 200 के नोट लेके आ जाए के बा कोनो दिक्कत नहीं के अधिका के लालच नहीं के भक्त कहता है औरी ओ छठ चंदन औरी चार हाली फिर से ओ छठ चंदन औरी ओ छठ चंदन औरी पान के पाती ओ डाली के नैया में और आराम से ढेर हल्ला गुलावला ना डाली के नैया में तनी को हाथ जोड़े आवेला लो तनी प्रेम से मिठाई बेच बेच के का कोइला जब फूले भग लगा शुरुए तने हाथ जोड़े आवेला नो तने हाथ कम से कम जोड़ के भक्ति गाना होता शक्ति नहीं के हो और हम के हाथ जोड़े नरिया जोड़े जोड़े और हम के हाथ जोड़े नरिया कहता देखिए कन्यारा में से हमने के चंदन फास्ट फूड के तरफ से बहुत बहुत रुपए पुरस्कार है आशीर्वाद के कामना रहे के चाहिए मंदिर में जब जाई जाला तो बड़ा 2-3 गो बात के ध्यान रखल जाला पहले तो है कपार खाली ना रहे के चाहिए नहीं खुजा सिखले आ चौपल ला रहे के चाहिए ठीक नु नहीं जे नहीं के ठीक बा भैया तनी अगमछिया तनी दे ला जा तनी प्रेम से संस्कृति में भक्ति जागरण होता है जल्दी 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 आ ओही तरह शुरू ले ओ छोट चंदन औरी पान के पाती औरी का डाली के नैया में घिउआ के बाती डाली के औरी का भक्त कहता सब जानता बाकी गाना अगर ना बुझाए तो केहू के निमन ना लगेला हम तो लड्डूअन के का हम तो लड्डूअन के हम तो लड्डुआ है तोह के चढ़ावो तानी सुमिरन गावो तानी हो तो गौरी के लालनवा के बोलावो तानी भैया ज्योति से ज्योति जला जय हो भाई देखिए हमने के हनुमान जी के तरफ से बहुत पुरस्कार आशीर्वाद हमेशा आवेला आशीर्वाद के कामना रहे हम तो गौरी के लालनवा के बोलावो तानी हम तो गौरी के गीत संगीत तो होते रहेला हाय देखिए इतना काफी नइखे बाकी ठीक नइखे लागा 10 टकिए 50 टकिए पे अभी ले टिकट रह जाई अभी तक ले तो हमारा कुल मुखिया के आ पैक्स अध्यक्ष के सब रुकल बाटे लागो तारीखे में बड़ नोट आई ना जी पानो के पातली औरी कलाकार के मतलब ये होके चाहिए कि एक बार में सब बुझा जाए के चाहिए ना तो मजे ना आवेला ओ छठ चंदन औरी पानो के पाती ओ छठ चंदन औरी पान जय हो चंदन औरी पानो के पाती भैया
कबो कबो ढेर पैसो आवे लागला तो गौन बिगड़े लागेला बुझा लगे पैसा कहता पैसा देके डिस्टर्ब मत करी ना ना पैसा देवे के बा बाकी पारा पारी काहे सिटी हो आ गइलो औरी का ई कुल बाकी ठीक लिखे लागो हमनी के बिझौरा पंचायत के मुखिया जी के तरफ से बहुत रुपया पुरस्कार आए हमनी के राधे समराय जी की तरफ से अरे पैसा ले लो गांधी जी बाबा बिना बार होला बाकी क्वालिटी का होला मुखिया जी हमरा के आज बताओ तनी धीरे धीरे जय हो मुखिया जी डाली के नहीं आवे हुआ के बात डाली के नहीं आवे शब्द पर ध्यान देके डांस करे में बड़ा बढ़िया लागेला कि हम तो लड्डूअन के हो गावा लगावतानी तुम लगावा